सब लोगन के हर एक जन के न्याय कर हथिन प्यारी हर मन के। सबके भाव है इनकर विचार, हो भाभी भैली दरोगा हमार, हो भाभी भैली दरोगा हमार। कारी में बन के उजाला अलै, पापी दुश्मन लगी बन के ज्वाला अलै। धर्म फर्ज के ता सुंदर रूप है, सास या ससुर ला बेटी स्वरूप है। ज्योति सा चमकेला इनकर लीला, भाभी भैली दरोगा हमार, हो भाभी भैली दरोगा हमार। हो कल्लू प्रणाम सिपाही जी, का हाल चाल हबो? जी ठीक है। तनी एगो चाय बनाबो। कोनो दिक्कत हो तो कहिए। जी ना। का हो गबू भाई? अरे तनी वो गबू जी लगी चाय बनाओ। देते। चाय तो बड़ा निमन बनल हो। है तनी गबू जी के पिलाहुन। जी सिपाही जी देते। तब हो गबू जी कैसन हवा बल तो? का तो हुआ दवाई तो खाते हुआ सकैया भी करवाते हुआ, लेकिन दवाइया से ज्यादा सकैया आराम कर कब, लेकिन तैयो रह रह के टीस मारिंद। अरे का बताऊ, हमरो ससुर के हो गलवा हल, ऐसन जगह होलवा हल ना कि बैठी न पावो हलथिन। अरे मतलब दर्द से न बैठ पावो हलथिन। हम समझो कि हुआ तू बहुते समझा। चलो छोड़ो ये सब बात, पैसा तो चाहिए। पैसा? अरे सब पैसा तो अपन दवाइये में खर्चा कर दिलुआ। कल्लू जी इनका नाम पे वो खाता खोल दे। अरे दू गो चाय के लिखी है। अरे खाता काला खोलबा, हमर पहले से खाता है, घरे वाली के जनधन खाता भी खुलल है। अरे तो वो सब खाता ना हो महाराज, एगो चाय वाला खाता खोलवा ला कलुआ भी। चल रे कल्लू जल्दी खाता खोल। ऐसे मन लगा के दुकान चलावा। तब मैडम के कृपा से दुकान खुलल। तब मैडम बहुत बढ़िया हथिन, मैडम में पैसा देथिन। अरे मैडम पर नाम टिकल है। प्रणाम प्रणाम मैडम। कैसे चल रहा दुकान कल्लू? जी बहुत बढ़िया चलती मैडम। चपाटू ई राशन वाला के जमानत की करेले? वो वकील अलई हल आ डीएसपीओ साहब फोन कर लथिन हल। और सूर्यकांत जी के बाकी सब दुकानों के की खबर? हम आ गब्बू उहे गेली खल मैडम। अच्छा गब्बू जी कैसे न को दर्द तोड़? हेमोपैथिक दवाई खली के मैडम, आ उससे कहिया भी करवे लिखे, लेकिन मैडम वो का है कि कबो कबो 30। अच्छा ठीक है, हमरा शाम तक सब रिपोर्ट चाहिए। जी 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 मैडम। कल्लू जी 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 मैडम ठीक से काम करिया। जी मैडम। प्रणाम मैडम। ठीक हो कल्लू? ठीक है अब चला हो खमनियो, चला होगा बुझू, चला चला। लाभा यहाँ पर हाथ दे, तू हाथ दे। जितना बाटेला हाले बाट गेलै। ये तो मनीलाल की दुकान है ना? लेकिन चपाटू भाई मामला एकदम गंभीर लगी। और लेहे के जेबे करब, लेहे के जेबे करब। अब तो बाबूजी के हम चोपड़ा बेच के दे दिया। अरे जाने तो लीजिए यहाँ से। भीड़ी चल के देखल जाए का? सुनो ना, भीड़ी हम ना चल पाबो, जादी चलबो तो बलतोरवा वाला दरदवा ऊपर जेते। अरे तो ये कहा ना महाराज कि तोरा डर लगी थवा। डर? मैडम के फोन करबो कहाँ? ना एकदम मत करिए। ई वीडियो मैडम के देखावे के इस सबूत के काम बताऊ। अब सबूत मिल गया हमनी के। अभी मनीलाल न बचतो, हमनी के प्रमोशन होगा। क्या समझता है अपने आप को? पगला के रखा। अनाज के स्टॉक बहुत हो गए है, ज़्यादा स्टॉक यहाँ ठीक ना हो, काहे कि दरोगा के नज़र हमेशा टिकल रहा है। हाँ हेलो सेठ जी, नमस्ते करते ही है। हाँ नमस्ते नमस्ते, बोला। गोदाम में माल भरल है, ओकरा खाली कर देती ना हलता ठीक है। अरे करबी ना, टेंशन काहे लेते हो? का टेंशन लेते ही है? अरे उला तो टेंशन नहीं है, लेकिन माल भरल है या ना खाली होता ही तो फिर नया माल आती से रखती कहाँ? वो सब तो हम समझी थी, लेकिन ये दरोगा के सोचना है। अरे इला चिंता मत कीजिए। हाँ वो सरपंच साहब सब ठीक कर देती। ठीक हो, तू घबरा मत, हम बिहान गाड़ी भेजी थी, सारा माल हम निकलवा देंगे। जी राता राती माल ढोवा लेती है तो ठीक है। आज रात के माल निकलवा देंगे, लेकिन तू दरोगा के तनी ध्यान दे। जी ठीक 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 ठीक। ये दरोगा हमारे दिमाग खराब करके रख दिल के। सरपंच साहब अरे कुछ न कुछ तो एकर इलाज करबे करता थी। और ऐसे ही चलते रहता है तो जल्दी को नया धंधा पानी सोचे के पड़ते। तू कहला चिंता करते हैं, सब सरपंच साहब ठीक कर देती। तू जो पुरानका फाइल राशन वाला लेके आओ। की बात है को? सरपंच जी से मिले के है। सरपंच जी वो अभी पूजा पर बैठा लथुन, पूजा कर लथुन तो आके तोहरा से मिल लथुन। तू चनेसर ही ने? लक्ष्मी दीदी तो दरोगा बन गई दीदी, अब तो पहचाने में नहीं आ रहा नहीं है। अरे हाँ हाँ, तू इजा की करनी है? सरपंच साहब आ रहा मिल लिए। सर चलो सर, चाय पिलाओ मैडम के। अरे चाय बहुत अच्छा बना हुआ है। चाय नहीं ठीक है हमरा। क्या है? आदर सत्कार के मौका देबे अपने के भी आओ आगे। अरे मैडम जी, हमरा घर में जो है कोई नया मेहमान आवा ही ना तो बिना आदर सत्कार के यहाँ से वापस ना जाए। देबे देबे अपने के खूब मौका देबे भी आगे। अभी अपने से हमरा बहुत ज़रूरी बात करना है। क्या जरूरी बात करना है? बोला। चार सरकारी राशन की दुकान है अपने और अपने के परिवार के नाम है। अच्छा का है, कोनो गलत कैले ही क्या? गलत कुछ नहीं है, बस गलती ये है कि उस सब के आड़ में वजह धांधली हो रही है। धांधली? कैसन धांधली? गरीब के अनाज यही तक नहीं पहुंच रहा, एक कर तो खबर होबे करते अपने के। अरे तोरा पास कोई सबूत हवा? कैसा ही बोलत हूँ। समय आए पे सबूतों लेके और गवाहो। ए, अरे जो ना काल बिन बादल बरसात करी है, सबूत नहीं है तब हमरा बताइए, समझ ले। ये हमर बेटा हवा सूरज, अभी अभी वकालत करके अलवा। एहे से तब अकाले झाड़ल है। हम वही भाषा में बात कर रहे हैं जोन भाषा में लोग समझा है, और तू दरोगा होके जो भाषा में बात करी थे ना वही भाषा में हम वकील होके बात करी थे। तो अपन बाबूजी से कौन भाषा में बात करनी ये भी सोचे ले। खैर जितना जोर लगावे के हमको लगा ले, दूध के दूध और पानी के पानी तो हम करिए के रहे। चलो हियो जल्दी मुलाकात हो तो। प्रणाम। बाबूजी ये दरोगा तो बड़ा खेले के मूड में लगी था, लगा हुआ हमरो खेला खेल ही पड़ता है। खेल नहीं बेटा, एकरा लगा हो वर्दी के गर्मी हो गई। प्रणाम सरपंच साहब। कहाँ अली तू रे? मनीलाल से बात होलो? जी सरपंच जी बात हो गई है, और सेठ के हम बोल दिली आज के सारा माल गोदाम से लेके चल जेते। अब आज नया स्टॉक आते ना है ओकरा लगे हम जगह खाली करवा दिली है। आज रात में जैसे भी वहाँ से माल हट जाए चाहिए। आई नया जो माल के गोदाम बनावा है ना जी, ये आज वहाँ मत डलिए जी, ये स्टॉक दूसरा जगह रखे। काहे से कुछ कर सक हो जी, जितना देखे में सुंदर लगा हो ना जी जी उतना ना हो जी। ये दिमाग और बुद्धि के संकल्प दरोगा हो जी, समझ ले ना, तो सचेत रहिए जी। हम जाके बोल रहे हैं मोइनाल के उस सब सामान हटा दी वहाँ से। हाँ अभी जाए जी, जाके बोल दें। देखत का है जी, जाए जो। का हाल समाचार है? अब अखरोट में बैठ जा। पूरा गांव में तुम का सुनत हती हैं? चारों तरफ तोरे चर्चा हो। सुनियो हल कि कल अरेस्ट करके ले गेल। तू मजाक करला सीख गेल है अखरोट भाई, बताब। अरे हम मजाक नहीं करी हती हो, हमें तो जैसी मालूम चलो हम दौड़ के भाग के लिए। और वो दरोगा अगर खूब उड़ाई थे ओकर पंख काट के रहा, काहे कि जब हम पंख होकर ना काटम तो हमारा लगत न है कि हमने सब के लिए के उड़ जात। जय हो जय हो जय हो। आई सरपंच साहब, सरपंच साहब अरे ओकर पंख काटेला पूरा तैयारी कर लेलथिन है, लेकिन जितना आसान समझत था ना उतना आसान न है। सही सूत्र लगा के इस समस्या के समाधान करेगी होती। अखरोट भाई जी, सरपंच साहब पूरा गणित के साथ प्लान बना देलथिन है। वाह वाह, समझ गेला ना। जय हो। कोई चिंता करे के बात ना है ना है। लेकिन तोरा तो दरोगो जी से अच्छा संबंध है। अरे ना ना, तोरा से ना पड़े है, लेकिन दोनों में फर्क है। हाथ मार दे, कुछ फर्क है? हैं? तोरा में ओकरा में कुछ ही फर्क है? फर्क ना है। तू हमारा अपन ऊपर आया, ठीक है। ये बात सब थोड़ा काम पे तू ध्यान दे, ठीक ना? चलियो कोई दिक्कत? लेकिन हम दरोगवा के बिना पंख काटले हम ना रहबै। सुन ला अखरोट भाई, ये गुस्सा के खून पिया। तू जा, हम जाई थियो। तू जा, हम जाई थियो। तू जा ना हो, ठीक हो जाई थियो। का हो गोपी, का हाल चाल? ठीक है चाचा, ठीक है। हाँ तू कैसन है? ठीक है बा। कैसे है कद्दू? कद्दू 50 रुपये जोड़ा है। अच्छा देखो, लक्ष्मी बेटिया का हाल चाल? ठीक है। ये कि सरपंच के आदमी के गिरफ्तार कर दिए। हाँ कम मनीलाल के हलई कुछ वाला तो ओकर दुकानों बंद करवा दिल आदमी गिरफ्तार है। बड़ी खराब आदमी। अरे खराब आदमी तो है चाचा। चाचा हम तो समझावे करे ही, लेकिन वो माने तब तो। अच्छा सरपंच वाला बतिया के कही थले चाचा? गाँव में सुनली हल्ला हो गई। कुछ ही कही थले कि सरपंच के आदमी के गिरफ्तार हो गए, दुकान भी ओकर सील हो गई। तो गुस्सा में है सरपंच। तो सरपंचो साहब कुछ कही थलथिन का? हाँ कही तो अपन जुगाड़ में तो लगल है। का कही चाचा? कही थले कि बच के रहेला तनी, हमी सुनली के कोई और से हमरा तो मालूम है ना। बच के रहते तो अच्छा रहते ओकरा लगे, काहे कि सब बड़ा आदमी है या वो छोटा आदमी है, बहुत फर्क ना है। अब देखूँ जब ओका हम समझावे जाही तो कहे है कि ये हमार फर्ज है। फर्ज है तनी हम तो कहबे करबै, तहु सतर्क रहिया, तनी समझाबो। चल हियो पैसा पैसा लिख लिया खाता पर। ठीक है। तोरे से मिलल जा रही दीदी। की होलो? एगो समाचार देवे खलो दीदी। हाँ बोल। वो सरपंच बा। की होले सरपंच के? सरपंच साहब अच्छा आदमी नहीं है दीदी। आज रात के कर लो दीदी कि सरपंच प्रभाकर दोनों मिल के कर लो जितना भी गोदाम में माल है दूसरा जगह भेज देते दीदी। आज राते रात ही सब भेज देते दूसरा जगह दीदी। हमरा तोरा पर पूरा भरोसा दीदी एकदम। तू चिंता मत कर, ठीक? हम ही ने। हाँ दीदी। तू चिंता मत कर, तू घर जो, हम देख ले बोलता। गरीब के हक गरीब के यहाँ जाना चाहिए दीदी, एकरा बचा ले दीदी तो दरोगा नहीं दीदी। ऐसे नहीं होता है, तू घर जो, हम देख ले, तू घर जो। माल हटाना है। अरे बड़का छलिया तार ले रे, राता रात माल निकाल के हमके जल्दी भेजेला है। जल्दी जल्दी काम निकाल। अरे आओ ना, कहाँ कर लिया है एकदम। चल चल आओ उधर, आओ उधर, आओ उधर, उधर उधर उधर, आओ जल्दी कर। कहाँ कहीं की कर काम है?